संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः ओम श्री हरे कृष्णाय नमः पुनराजम्य ओम श्री केशवाय स्वाहा ओम नारायणाय स्वाहा ओम माधवाय स्वाहा ओम गोविन्दाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः ओम श्री हरे कृष्णाय नमः प्रणवस्य परमेष्ठि परब्रह्मजय परमात्मा देवता देवी गायत्री प्राणायामी नियोगः ओम भू ओम भुवा ओम स्वा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम दस्सवतुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् आपोज्योतिर्सोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम वर्धमाने व्यवहारिके शोभकृत्नामसंवत्सरे दक्षिणायने वर्षार्धौ अधिकश्रावणमासे कृष्णपक्षे आदि पंचम्यां मध्यभाद्रः भानुभाद्रयुक्तायां श्रीविष्णुप्रेण्या श्रीविष्णुप्रीत्यर्थं पुरजनांसङ्का अस्माकं सर्वेषां सह कुटुंबानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्म अर्थ काममोक्ष चतुर्विध पुण्य पुरुषार्थ सिद्ध्यर्थं श्री व्यास रघुपति नरसिंहादि देवता पूर्णानुग्रह प्राप्त्यर्थं मम अभिष्ट प्राप्त्यर्थं अधिकमास कल्पोक्त व्रत आचरित फल प्राप्त्यर्थं राधिका पुरुषोत्तम अभिन्न व्यासरघुपति नृसिंह देवता अनुग्रह प्राप्त्यर्थं संकल्पित तुलसीदल समर्पणमहम् अद्य करिष्ये उद्दासोडा तवळा संगीले पूर्वजनांनी तुम्ही गायत्री मंत्र मना भितर सुरे म्हणून घेऊ का म्हणून सांगिले तुम्ही म्हणा म्हणून हांव समजून घेता आतां ते देवाला प्रार्थना करची म्हाका ती योग्यता दी देवा केन्नाय आमी कशें एक आमगेलें बाह्य एक शरीर मलीन आशिल्लें दोश दूर करचे खातीर जावन आमी न्हांवचें जाल्यार आध्यात्मा भितरय आमगेलें आत्मशुद्ध्यर्थ आमी जप तप अनुश्ठान करचें म्हणल्यार त्या देखून तुमी गायत्री जप करचे त्या गायत्रीक सुकृत मंत्र म्हणून नांव सुकृत होम म्हळ्यार गायत्री होम तशें करून सुकृत गायत्री केन्नाय करता आसली ती गायत्री तुमी जप करचे आतां एकक नामस्मरण सांगता आमी तशींच तुळशी तुमी येद्रा आशिल्ली केळी पानां भितर तातूंत घालका देवाला उडगास करचो मना भितर क्लीम कृष्णाय नमः नांव कृष्णाला उडगास करचो आनी देवा दिवचें व्यासरघुपती उडगास करून व्यासरघुपती दिवचें लक्ष्मी नरसिंहाक इत्यादी अशी परमात्मा विष्णू संबंधी देवाला उडगास करचो आनी तातूंत भितर तुमी दवरचें राधिका पुरुषोत्तमाक आमी पुराय व्यासरघुपती नरसिंहाक पुराय देव दाखोवन दिलेले वेदव्यासान आमकां तशें करून पुराय जाणांनी वेदव्यासाल उडगास करून वेदव्यासा उडगास करूनच अर्चन करचें अत्यंत उत्तम व्हड भाग्य आमकां देवान दिलां स्वाम्यालो नित्य अनुश्ठान केलेलें तसलें यादवेन स्वाम्याल कालगती नकून खंयची की विजयेन स्वाम्यांनी आमगेल्या स्वाम्याक अनुग्रह केलेलो थंय देखून यादवेन स्वाम्याला देखून आमगेलें सुधींद्र तीर्थ स्वामी तशींच आतां संयमीन स्वाम्यांनी आराधन करून येयलें देवता मंडलाक आशिल्लें चलतें देवता सानिध्याक तुमी अर्चन करचें थंय देखून थंय कोण कसलें मदीं उलोवचें कसलें हेकडे तेकडे फरडी मारचें असलें कसलें करूं नजें तशें करून एक सहस्रनाम एक अष्टोत्तर तशींच ताका सांगिल्लें 54 नाम मागीर 24 नाम 12 नाम 8 नाम मागीर 5 नाम 4 नाम 3 नाम 2 नाम 1 नाम करून पूर्ण प्रमाणाचेर समष्टी जावन तुळसी दल अर्पण करचें तुळशी सरली म्हणून जाल्यार आतां भितर वरलें तुळस दवर राखचें वरलें पुराय जातकीर ती तुळस तांत दवरचें तशें करून तुळस मामा हांगा तुळशी म्हणून जाल्यार हांगा हाडी तें पुराय कसलें करूं नाका मध्यें तशें आतां प्रारंभ जाता आतां भितर तुळसी दल आतां भितर धरा
ಓಂ ಅತಧ್ಯಾನಂ ಶಾಂತಾಕಾರಂ ಭುಜಗಶಯನಂ ಪದ್ಮನಾಭಂ ಸುರೇಶಂ ವಿಶ್ವಾಧಾರಂ ಗಗನದೃಢಂ ಮೇಘವರ್ಣಂ ಶುಭಾಂಗಂ ಲಕ್ಷ್ಮೀಕಾಂತಂ ಕಮಲನಯನಂ ಯೋಗವಿರ್ಧ್ಯಾನಗಮ್ಯಂ ವಂದೇ ವಿಷ್ಣುಂ ಭವಭಯಹರಂ ಸರ್ವಲೋಕೈಕನಾಥಂ परमात्मने नमः ध्यायामी ध्यानं समर्पयामी ते तुळशी त्यांत भितर दवरची थंय परमात्माला सानिध्य आसा म्हूण सांगून तुमी संकल्प करता कडे हें वोर न्हू आकाशात पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारः केशवं प्रति गच्छति तसे करून खंय की पडल पावस आसा तो पुरो वचून समुद्रा वचून कशी पावता तशी तुमी थंय केलेलें केळी पानाचेर घाललें कडेक येवन तुमी वॉलंटियर्सान ओटू जावन हांगा पावोवचें आसा तशें करून तें नेल्यार पळोवन अशें पळया तुमगेलें तें पात्रां भितर घाला तो नेल्यार घालून भोर नापास देवाक घालूं जायना उडगासाचो ओम विश्वस्मै नमः ओम विष्णवे नमः ओम वषट्काराय नमः ओम भूतभव्यभवत्प्रभवे नमः ओम भूतकृते नमः ओम भूतभृते नमः ओम भावाय नमः ओम भूतात्मने नमः ओम भूतभावनाय नमः ओम भूतात्मने नमः ओम परमात्मने नमः ओम मुक्तानां परमांगतये नमः ओम अव्ययाय नमः ओम पुरुषाय नमः ओम साक्षिणे नमः ओम क्षेत्रज्ञाय नमः ओम अक्षराय नमः ओम योगाय नमः ओम योगविदान्नेत्रे नमः ओम प्रधानपुरुषेश्वराय नमः ओम नारसिंहवपुषे नमः ओम श्रीमते नमः ओम केशवाय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः ओम सर्वाय नमः ओम शर्वाय नमः ओम शिवाय नमः ओम स्थाणवे नमः ओम भूतादये नमः ओम निधये नमः ओम अव्ययाय नमः ओम संभवाय नमः ओम भावनाय नमः ओम भर्त्रे नमः ओम प्रभवे नमः ओम ईश्वराय नमः ओम स्वयंभुवे नमः ओम शंभवे नमः ओम आदित्याय नमः ओम पुष्कराक्षाय नमः ओम महात्मनाय नमः अनाधिनिधये नमः ओम धात्रे नमः ओम विधात्रे नमः ओम दातुरुत्तमाय नमः अप्रमेयाय नमः ओम रजिगीटाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम अमरप्रभवे नमः ओम विश्वकर्मणे नमः ओम मनवे नमः ओम त्वष्ट्रे नमः ओम स्थविराय ध्रुवाय नमः अग्राह्याय नमः शाश्वताय नमः कृष्णाय नमः लोहिताक्षाय नमः प्रदर्दनाय नमः प्रभूताय नमः त्रिगगधामने नमः पवित्राय नमः परस्मै मंगलाय नमः ईशानाय नमः प्राणदाय नमः प्राणाय नमः ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमः प्रजापतये नमः हिरण्यगर्भाय नमः भूगर्भाय नमः माधवाय नमः मधुसूदनाय नमः ईश्वराय नमः विक्रमणे नमः धर्मिणे नमः मेधाविने नमः विक्रमाय नमः क्रमाय नमः अनुत्तमाय नमः दुरादर्शाय नमः कृतज्ञाय नमः कृतये नमः आत्मवते नमः सुरेशाय नमः शरणाय नमः शर्मणे नमः विश्वरेतसे नमः प्रजाभवाय नमः अन्ने नमः संवत्सराय नमः व्यालाय नमः प्रत्ययाय नमः सर्वदर्शनाय नमः अजाय नमः सर्वेश्वराय नमः सिद्धाय नमः सिद्धये नमः सर्वादये नमः अच्युताय नमः वृषाकपये नमः अमेयात्मने नमः ओम अमे आत्मने नमः ओम सर्वयोग विनिसृताय नमः ओम सवे नमः ओम सुमनसे नमः ओम सत्याय नमः ओम समात्मने नमः ओम संविदाय नमः ओम समाय नमः ओम अमोघाय नमः ओम पुंडरीकाक्षाय नमः ओम वृषकर्मणे नमः ओम वृषाकृतये नमः ओम रुद्राय नमः ओम बहुशिरसे नमः
ಓಂ ಬಭ್ರವೇ ನಮಃ ಓಂ ವಿಶ್ವಯೋನಯೇ ನಮಃ ಓಂ ಶುಚಿಶ್ರವಸೇ ನಮಃ ಓಂ ಅಮೃತಾಯ ನಮಃ ಓಂ ಶಾಶ್ವತಸ್ಥಾಣವೇ ನಮಃ ಓಂ ರಾರೋಹಾಯ ನಮಃ ಓಂ ಮಹಾತಪಸೇ ನಮಃ ಓಂ ಸರ್ವಗಾಯ ನಮಃ ಓಂ ಸರ್ವವಿದ್ಭಾನವೇ ನಮಃ ಓಂ ವಿಶ್ವಕ್ಸೇನಾಯ ನಮಃ ಓಂ ಜನಾರ್ದನಾಯ ನಮಃ ಓಂ ವೇದಾಯ ನಮಃ ಓಂ ವೇದವಿದೇ ನಮಃ ಓಂ ಅವ್ಯಂಗಾಯ ನಮಃ ಓಂ ವೇದಾಂಗಾಯ ನಮಃ ಓಂ ವೇದವಿದೇ ನಮಃ ಓಂ ಕವಯೇ ನಮಃ ಓಂ ಲೋಕಾಧ್ಯಕ್ಷಾಯ ನಮಃ ಓಂ ಸುರಾಧ್ಯಕ್ಷಾಯ ನಮಃ ಓಂ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷಾಯ ನಮಃ ಓಂ ಕೃತಾಕೃತಾಯ ನಮಃ ಓಂ ಚತುರಾತ್ಮನೇ ನಮಃ ಓಂ ಚತುರ್ವ್ಯೂಹಾಯ ನಮಃ ಓಂ ಚತುರ್ದಂಶಾಯ ನಮಃ ಓಂ ಚತುರ್ಭುಜಾಯ ನಮಃ ಓಂ ಭ್ರಾಜಿಷ್ಣವೇ ನಮಃ ಓಂ ಭೋಜನಾಯ ನಮಃ ಓಂ ಭೋಕ್ತ್ರೇ ನಮಃ ಓಂ ಸಹಿಷ್ಣವೇ ನಮಃ ಓಂ ಜಗದಾದಿಜಾಯ ನಮಃ ಓಂ ಅನಗಾಯ ನಮಃ ಓಂ ವಿಜಯಾಯ ನಮಃ ಓಂ ಜೇತ್ರೇ ನಮಃ ಓಂ ವಿಶ್ವಯೋನಯೇ ನಮಃ ಓಂ ಪುನರ್ವಸವೇ ನಮಃ ಓಂ ಉಪೇಂದ್ರಾಯ ನಮಃ ಓಂ ವಾಮನಾಯ ನಮಃ ಓಂ ಪ್ರಾಂಶವೇ ನಮಃ ಓಂ ಅಮೋಘಾಯ ನಮಃ ಓಂ ಶುಚಯೇ ನಮಃ. ಅಷ್ಟೋತ್ತರ ಮಾಡ್ತಾವ ಓಂ ಅಮೋಘಾಯ ನಮಃ ಓಂ ಶುಚಯೇ ನಮಃ ಓಂ ಊರ್ಜಿತಾಯ ನಮಃ ಓಂ ಅತೀಂದ್ರಾಯ ನಮಃ ಓಂ ಸಂಗ್ರಹಾಯ ನಮಃ ಓಂ ಸರ್ಗಾಯ ನಮಃ ಓಂ ಧೃತಾತ್ಮನೇ ನಮಃ ಓಂ ನಿಯಮಾಯ ನಮಃ ಓಂ ಯಮಾಯ ನಮಃ ಓಂ ವೇದ್ಯಾಯ ನಮಃ ಓಂ ವೈದ್ಯಾಯ ನಮಃ ಓಂ ಸದಾಯೋಗಿನೇ ನಮಃ ಓಂ ವೀರಘ್ನೇ ನಮಃ ಓಂ ಮಾಧವಾಯ ನಮಃ ಓಂ ಅಧವೇ ನಮಃ ಓಂ ಅತೀಂದ್ರಿಯಾಯ ನಮಃ ಓಂ ಮಹಾಮಾಯಾಯ ನಮಃ ಓಂ ಮಹೋತ್ಸಾಹಾಯ ನಮಃ ಓಂ ಮಹಾಬಲಾಯ ನಮಃ ಓಂ ಮಹಾಬುದ್ಧಯೇ ನಮಃ ಓಂ ಮಹಾವೀರ್ಯಾಯ ನಮಃ ಓಂ ಮಹಾಶಕ್ತಯೇ ನಮಃ ಓಂ ಮಹಾದ್ಯುತಯೇ ನಮಃ ಓಂ ಅನಿರ್ದೇಶ್ಯ ವಪುಷೇ ನಮಃ ಓಂ ಶ್ರೀಮತೆ ನಮಃ ಓಂ ಅಮೇಯಾತ್ಮನೇ ನಮಃ ಓಂ ಮಹಾದ್ರಿಧೃತೆ ನಮಃ ಓಂ ಮಹೇಶ್ವಾಸಾಯ ನಮಃ ಓಂ ಮಹೀಭರ್ತ್ರೇ ನಮಃ ಓಂ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ನಮಃ ಓಂ ಸದಾಂಗತಯೇ ನಮಃ ಓಂ ಅನಿರುದ್ಧಾಯ ನಮಃ ಓಂ ಸುರಾನಂದಾಯ ನಮಃ ಓಂ ಗೋವಿಂದಾಯ ನಮಃ ಓಂ ಗೋವಿದಾಂಬತಯೇ ನಮಃ ಓಂ ಮರೀಚಯೇ ನಮಃ ಓಂ ದಮನಾಯ ನಮಃ ಓಂ ಹಂಸಾಯ ನಮಃ ಓಂ ಸುಪರ್ಣಾಯ ನಮಃ ಓಂ ಭುಜಗೋತ್ತಮಾಯ ನಮಃ ಓಂ ಹಿರಣ್ಯನಾಭಾಯ ನಮಃ ಓಂ ಸುತಪಸೇ ನಮಃ ಓಂ ಪದ್ಮನಾಭಾಯ ನಮಃ ಓಂ ಪ್ರಜಾಪತಯೇ ನಮಃ ಓಂ ಅಮೃತ್ಯವೇ ನಮಃ ಓಂ ಸರ್ವದೃಶೇ ನಮಃ ಓಂ ಸಿಂಹಾಯ ನಮಃ ಓಂ ಸಂಧಾತ್ರೇ ನಮಃ ಓಂ ಸಂಧಿಮತೆ ನಮಃ ಓಂ ಸ್ಥಿರಾಯ ನಮಃ ಓಂ ಅಜಾಯ ನಮಃ ಓಂ ದುರ್ಮರ್ಷಣಾಯ ನಮಃ ಓಂ ಶಾಸ್ತ್ರೇ ನಮಃ ಓಂ ವಿಸೃತಾತ್ಮನೇ ನಮಃ ಓಂ ಸುರಾರಿಘ್ನೇ ನಮಃ ಓಂ ಗುರವೇ ನಮಃ ಓಂ ಗುರುತಮಾಯ ನಮಃ ಓಂ ಧಾಮ್ನೇ ನಮಃ ಓಂ ಸತ್ಯಾಯ ನಮಃ ಓಂ ಸತ್ಯಪರಾಕ್ರಮಾಯ ನಮಃ ಓಂ ನಿಮಿಷಾಯ ನಮಃ ಓಂ ಅನಿಮಿಷಾಯ ನಮಃ ಓಂ ಸೃಗ್ವಿಣೇ ನಮಃ ಓಂ ವಾಚಸ್ಪತಯೇ ನಮಃ ಓಂ ಉದಾರಧಿಯೇ ನಮಃ ಓಂ ಅಗ್ರಣ್ಯೇ ನಮಃ ಓಂ ಗ್ರಾಮಣ್ಯೇ ನಮಃ ಓಂ ಶ್ರೀಮತೆ ನಮಃ ಓಂ ನ್ಯಾಯಾಯ ನಮಃ ಓಂ ನೇತ್ರೇ ನಮಃ ಓಂ ಸಮೀರಣಾಯ ನಮಃ ಓಂ ಸಹಸ್ರಮೂರ್ಧ್ನೇ ನಮಃ ಓಂ ವಿಶ್ವಾತ್ಮನೇ ನಮಃ ಓಂ ಸಹಸ್ರಾಕ್ಷಾಯ ನಮಃ ಓಂ ಸಹಸ್ರಪದೇ ನಮಃ ಓಂ ಆವರ್ತನಾಯ ನಮಃ ಓಂ ನಿವೃತ್ತಾತ್ಮನೇ ನಮಃ ಓಂ ಸಂವೃತಾಯ ನಮಃ ಓಂ ಸಂಪ್ರಮರ್ದನಾಯ ನಮಃ ಓಂ ಅಹಸ್ಸಂವರ್ತಕಾಯ ನಮಃ ಓಂ ಅಹ್ನಯೇ ನಮಃ ಓಂ ಅನಿಲಾಯ ನಮಃ ಓಂ ಧರಣೀಧರಾಯ ನಮಃ ಓಂ ಸುಪ್ರಸಾದಾಯ ನಮಃ ಓಂ ಪ್ರಸನ್ನಾತ್ಮನೇ ನಮಃ ಓಂ ವಿಶ್ವಧೃತೆ ನಮಃ
ॐ विश्वभुजे नमः ॐ विभवे नमः ॐ सत्कर्त्रे नमः ॐ सत्कृताय नमः ॐ साधवे नमः ॐ जह्नवे नमः ॐ नारायणाय नमः ॐ नराय नमः ॐ असङ्ख्येयाय नमः ॐ अमेयात्मने नमः ॐ विशिष्टाय नमः ॐ शिष्टकृते नमः ॐ शुचये नमः ॐ सिद्धार्थाय नमः ॐ सिद्धसङ्कल्पाय नमः ॐ सिद्धिदाय नमः ॐ सिद्धिसाधनाय नमः ॐ वृषाहिणे नमः ॐ वृषभाय नमः ॐ विष्णवे नमः ॐ वृषपर्वणे नमः ॐ वृषोदराय नमः ॐ वर्धनाय नमः ॐ वर्धमानाय नमः ॐ विविक्ताय नमः ॐ श्रुतिसागराय नमः ॐ सुभुजाय नमः ॐ दुर्धराय नमः ॐ वाग्मिने नमः ॐ महेन्द्राय नमः ॐ वसुदाय नमः ॐ वसवे नमः ॐ नैकरूपाय नमः ॐ बृहद्रूपाय नमः ॐ शिपिविष्टाय नमः ॐ प्रकाशनाय नमः ॐ ओजस्तेजोतिधिधराय नमः ॐ प्रकाशात्मने नमः ॐ प्रतापनाय नमः ॐ वृद्धाय नमः ॐ स्पष्टाक्षराय नमः ॐ मन्त्राय नमः ॐ चन्द्रांशवे नमः ॐ भास्करद्युतये नमः ॐ अमृतांशोद्भवाय नमः ॐ भानवे नमः ॐ शशिबिन्दवे नमः ॐ सुरेश्वराय नमः ॐ औषधाय नमः ॐ जगतस्सेतवे नमः ॐ सत्यधर्मपराक्रमाय नमः ॐ भूतभव्यभवन्नाथाय नमः ॐ पवनाय नमः ॐ पावनाय नमः ॐ अनलाय नमः ॐ कामघ्ने नमः ॐ कामकृते नमः ॐ कान्ताय नमः ॐ कामाय नमः ॐ कामप्रदाय नमः ॐ प्रभवे नमः ॐ युगादिकृते नमः ॐ युगावृताय नमः ॐ नैकमायाय नमः ॐ महाशनाय नमः ॐ अदृश्याय नमः ॐ व्यक्तरूपाय नमः ॐ सहस्रदिते नमः ॐ अनन्तदिते नमः ॐ इष्टाय नमः ॐ विशिष्टाय नमः ॐ षष्ठेष्ठाय नमः ॐ शिखण्डिने नमः ॐ नहुषाय नमः ॐ वृषाय नमः ॐ क्रोधग्ने नमः ॐ क्रोधकृत्कर्त्री नमः ॐ विश्वबाहवे नमः ॐ महीधराय नमः ॐ अच्युताय नमः ॐ प्रथिताय नमः ॐ प्राणाय नमः ॐ प्राणदाय नमः ॐ वासवानुजाय नमः ॐ अपान्मिदहये नमः ॐ अधिष्ठानाय नमः ॐ अप्रमत्ताय नमः ॐ प्रतिष्ठिताय नमः ॐ स्कन्धाय नमः ॐ स्कन्धधराय नमः ॐ दुर्गाय नमः ॐ वरदाय नमः ॐ वायुवाहनाय नमः ॐ वासुदेवाय नमः ॐ बृहद्भानवे नमः ॐ आदिदेवाय नमः ॐ पुरन्धराय नमः ॐ अशोकाय नमः ॐ तारणाय नमः ॐ ताराय नमः ॐ शूराय नमः ॐ शौरये नमः ॐ जनेश्वराय नमः ॐ अनुकूलाय नमः ॐ शताव्रताय नमः ॐ पद्मिने नमः ॐ पद्मनिभीक्षणाय नमः ॐ पद्मनाभाय नमः ॐ अरविन्दाक्षाय नमः ॐ पद्मगर्भाय नमः ॐ शरीरभृते नमः ॐ महद्धर्ये नमः ॐ वृद्धाय नमः ॐ वृद्धात्मने नमः ॐ महाक्षाय नमः ॐ गरुडध्वजाय नमः ॐ अतुलाय नमः ॐ शरभाय नमः ॐ भीमाय नमः ॐ समयज्ञाय नमः ॐ हविर्हरये नमः ॐ सर्वलक्षणलक्षण्याय नमः ॐ लक्ष्मीवते नमः जयाय नमः ॐ विक्षराय नमः ॐ रोहिताय नमः ॐ मार्गाय नमः ॐ हेतवे नमः ॐ दामोदराय नमः ॐ सहाय नमः ॐ महीधराय नमः ॐ महाभागाय नमः ॐ वेगवते नमः ॐ अमिताशनाय नमः ॐ उद्भवाय नमः ॐ क्षोभणाय नमः ॐ देवाय नमः ॐ श्रीगर्भाय नमः ॐ परमेश्वराय नमः ॐ करणाय नमः ॐ कारणाय नमः ॐ कर्त्रे नमः ॐ विकर्त्रे नमः ॐ गहनाय नमः ॐ गुहाय नमः ॐ व्यवसायाय नमः
ॐ व्यवस्थानाय नमः ॐ संस्थानाय नमः ॐ सानदाय नमः ॐ ध्रुवाय नमः ॐ परर्थये नमः ॐ परमस्पष्टाय नमः ॐ तुष्टाय नमः ॐ पुष्टाय नमः ॐ सुभीक्षणाय नमः ॐ रामाय नमः ॐ विरामाय नमः ॐ विरजाय नमः ॐ मार्गाय नमः ॐ नेयाय नमः ॐ नयाय नमः ॐ नयाय नमः ॐ वीराय नमः ॐ शक्तिमतां श्रेष्ठाय नमः ॐ धर्माय नमः ॐ धर्मविदुत्तमाय नमः ॐ वैकुण्ठाय नमः ॐ पुरुषाय नमः ॐ प्राणाय नमः ॐ प्राणदाय नमः ॐ प्रणवाय नमः ॐ पृथवे नमः ॐ हिरण्यगर्भाय नमः ॐ शत्रुघ्नाय नमः ॐ व्याप्ताय नमः ॐ वायवे नमः ॐ अथोक्षजाय नमः ॐ ऋतवे नमः ॐ सुदर्शनाय नमः ॐ कालाय नमः ॐ परमेष्ठिने नमः ॐ परिग्रहाय नमः ॐ उग्राय नमः ॐ संवत्सराय नमः ॐ दक्षाय नमः ॐ विश्रामाय नमः ॐ विश्वदक्षिणाय नमः ॐ विस्ताराय नमः ॐ स्थावराय नमः ॐ स्थाणवे नमः ॐ प्रमाणाय नमः ॐ बीजाय नमः ॐ अव्ययाय नमः ॐ अर्थाय नमः ॐ अनर्थाय नमः ॐ महाकोशाय नमः ॐ महाभोगाय नमः ॐ अनिर्विण्णाय नमः ॐ सविष्टाय नमः ॐ भुवे नमः ॐ धर्मयूपाय नमः ॐ महामखाय नमः ॐ नक्षत्रनेमये नमः ॐ नक्षत्रिणे नमः ॐ क्षमाय नमः ॐ समीहनाय नमः ॐ यज्ञाय नमः ॐ यज्ञाय नमः ॐ महेज्ञाय नमः ॐ क्रतवे नमः ॐ सत्राय नमः ॐ सताङ्गतये नमः ॐ सर्वदर्शिने नमः ॐ विमुक्तात्मने नमः ॐ सर्वज्ञाय नमः ॐ ज्ञानाय नमः ॐ उत्तमाय नमः ॐ सुव्रताय नमः ॐ सुमुखाय नमः ॐ सूक्ष्माय नमः ॐ सुघोषाय नमः ॐ सुखदाय नमः ॐ सुरधये नमः ॐ मनोहराय नमः ॐ जितक्रोधाय नमः ॐ वीरबाहवे नमः ॐ विदारणाय नमः ॐ स्वापनाय नमः ॐ स्ववधाय नमः ॐ व्यापिने नमः ॐ नैकात्मने नमः ॐ नैककर्मकृते नमः ॐ वत्सराय नमः ॐ वत्सलाय नमः ॐ वत्सिने नमः ॐ रत्नगर्भाय नमः ॐ धनेश्वराय नमः ॐ धर्मकृते नमः ॐ धर्मगुपे नमः ॐ धर्मिणे नमः ॐ सते नमः ॐ असते नमः ॐ क्षराय नमः ॐ अक्षराय नमः ॐ अविज्ञात्रे नमः ॐ सहस्रांशवे नमः ॐ विदात्रे नमः ॐ कृतलक्षणाय नमः ॐ गभस्तिनेमये नमः ॐ सत्वस्ताय नमः ॐ सिंहाय नमः ॐ भूतमहेश्वराय नमः ॐ आदिदेवाय नमः ॐ महादेवाय नमः ॐ देवेशाय नमः ॐ देवभृते नमः ॐ गुरवे नमः ॐ उत्तराय नमः ॐ गोपतये नमः ॐ गोप्त्रे नमः ॐ ज्ञानगम्याय नमः ॐ पुरातनाय नमः ॐ शरीरिणे नमः ॐ भूतकृते नमः ॐ भोक्त्रे नमः ॐ कपीन्द्राय नमः ॐ भूरिदक्षिणाय नमः ॐ सोमपाय नमः ॐ अमृतपाय नमः ॐ सोमाय नमः ॐ पुरुजिते नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ विनयाय नमः ॐ जयाय नमः ॐ सत्यसन्धाय नमः ॐ दाशार्हाय नमः ॐ सात्वताम्बतये नमः ॐ जीवाय नमः ॐ विनयता साक्षिणे नमः ॐ मुकुन्दाय नमः ॐ अमितविक्रमाय नमः ॐ अम्भोनिधये नमः ॐ अनन्तात्मने नमः ॐ महोदधिशयाय नमः ॐ अन्तकाय नमः ॐ अजाय नमः ॐ महार्हाय नमः ॐ स्वाभाव्याय नमः ॐ जितामित्राय नमः ॐ प्रमोदनाय नमः ॐ आनन्दाय नमः ॐ नन्दनाय नमः ॐ नन्दाय नमः ॐ सत्यधर्मिणे नमः ॐ त्रिविक्रमाय नमः ॐ महर्षये नमः ॐ कपिलाचार्याय नमः ॐ कृतज्ञाय नमः
ॐ मेदिनीपतये नमः ॐ त्रिपदाय नमः ॐ त्रिदशाध्यक्षाय नमः ॐ महाशङ्गाय नमः ॐ गोविन्दाय नमः ॐ सुषेणाय नमः ॐ कनकाङ्कदने नमः ॐ गुह्याय नमः ॐ गभीराय नमः ॐ गहनाय नमः ॐ गुप्ताय नमः ॐ चक्रगदाधराय नमः ॐ वेधसे नमः ॐ स्वाङ्गाय नमः ॐ अजिताय नमः ॐ कृष्णाय नमः ॐ दृढाय नमः ॐ सङ्कर्षणाय नमः ॐ वरुणाय नमः ॐ वारुणाय नमः ॐ रक्षाय नमः ॐ पुष्कराक्षाय नमः ॐ महामनसे नमः ॐ भगवते नमः ॐ भगघ्ने नमः ॐ आनन्दिने नमः ॐ वनमालिने नमः ॐ हलायुधाय नमः ॐ आदित्याय नमः ॐ ज्योतिरादित्याय नमः ॐ सहिष्णवे नमः ॐ गतिसत्तमाय नमः ॐ सुधन्वने नमः ॐ खण्डपरशवे नमः ॐ दारुणाय नमः ॐ द्रविणप्रदाय नमः ॐ दिवस्पृशे नमः ॐ सर्वदृशे नमः ॐ व्यासाय नमः ॐ वाचस्पतये नमः ॐ अयोनिजाय नमः ॐ त्रिसाम्ने नमः ॐ सामगाय नमः ॐ साम्ने नमः ॐ निर्वाणाय नमः ॐ भेषजाय नमः ॐ भिषजे नमः ॐ सन्न्यासकृते नमः ॐ शमाय नमः ॐ शान्ताय नमः ॐ निष्ठायै नमः ॐ शान्त्यै नमः ॐ परायणाय नमः ॐ शुभाङ्गाय नमः ॐ शान्तिदाय नमः ॐ सृष्ट्रे नमः ॐ कुमुदाय नमः ॐ कुवलेशयाय नमः ॐ गोहिताय नमः ॐ गोपतये नमः ॐ गोप्त्रे नमः ॐ वृषभाक्षाय नमः ॐ वृषप्रियाय नमः ॐ अनिवर्तिने नमः ॐ निवृत्त्यात्मने नमः ॐ संक्षेप्त्रे नमः ॐ क्षेमकृते नमः ॐ शिवाय नमः ॐ श्रीवत्सवक्षसे नमः ॐ श्रीवासाय नमः ॐ श्रीपतये नमः ॐ श्रीमदाम्बराय नमः ॐ श्रीदाय नमः ॐ श्रीठाय नमः ॐ श्रीनिवासाय नमः ॐ श्रीनिधये नमः ॐ श्रीविभावनाय नमः ॐ श्रीधराय नमः ॐ श्रीकराय नमः ॐ श्रेयसे नमः ॐ श्रीमते नमः ॐ लोकत्रयाश्रयाय नमः ॐ स्वक्षाय नमः ॐ स्वङ्गाय नमः ॐ शतानन्दाय नमः ॐ नन्दये नमः ॐ ज्योतिर्गणेश्वराय नमः ॐ विजितात्मने नमः ॐ विधेयात्मने नमः ॐ सत्कीर्तये नमः ॐ छिन्नसंजयाय नमः ॐ उदीर्णाय नमः ॐ सर्वदक्षक्षसे नमः ॐ मनीषाय नमः ॐ शाश्वतस्थिराय नमः ॐ भूषयाय नमः ॐ भूषणाय नमः ॐ भूतये नमः ॐ विशोकाय नमः ॐ शोकनाशनाय नमः ॐ अर्चिष्मते नमः ॐ अर्चिताय नमः ॐ कुम्भाय नमः ॐ विशुद्धात्मने नमः ॐ विशोधनाय नमः ॐ अनिरुद्धाय नमः ॐ अप्रतिरताय नमः ॐ मृद्युम्नाय नमः ॐ अमितविक्रमाय नमः ॐ कालनेमिनिघ्ने नमः ॐ वीराय नमः ॐ शौरये नमः ॐ शूरजनेश्वराय नमः ॐ त्रिलोकात्मने नमः ॐ त्रिलोकीठाय नमः ॐ केशवाय नमः ॐ केशिघ्ने नमः ॐ हरये नमः ॐ कामदेवाय नमः ॐ कामपालाय नमः ॐ कामिने नमः ॐ कान्ताय नमः ॐ कृतागमाय नमः ॐ अनिर्देशवपुषे नमः ॐ विष्णवे नमः ॐ वीराय नमः ॐ अनन्ताय नमः ॐ धनञ्जयाय नमः ॐ ब्रह्मण्याय नमः ॐ ब्रह्मकृते नमः ॐ ब्रह्मणे नमः ॐ ब्रह्मणे नमः ॐ ब्रह्मविवर्धनाय नमः ॐ ब्रह्मविदे नमः ॐ ब्राह्मणाय नमः ॐ ब्रह्मिणे नमः ॐ ब्रह्मज्ञानाय नमः ॐ ब्राह्मणप्रियाय नमः ॐ महाकर्माय नमः ॐ महाकर्मणे नमः ॐ महातेजसे नमः महोरगाय नमः ॐ महाक्रतवे नमः महायज्वने नमः ॐ महायज्ञाय नमः ॐ महाअभिषे नमः ॐ महास्तव्याय नमः ॐ महास्तवप्रियाय नमः ॐ स्तोत्राय नमः ॐ स्तुतये नमः ॐ स्तोत्रे नमः ॐ ऋणप्रियाय नमः ॐ पूर्णाय नमः ॐ पूरयित्रे नमः ॐ पुण्याय नमः ॐ पुण्यकीर्तये नमः ॐ अनामयाय नमः ॐ मनोजवाय नमः ॐ तीर्थकराय नमः ॐ वसुरेतसे नमः ॐ वसुप्रदाय नमः ॐ वसुप्रदाय नमः ॐ वासुदेवाय नमः ॐ वसवे नमः ॐ सुमनसे नमः ॐ हविषे नमः
ಓಂ ಸದ್ಗತಯೇ ನಮಃ ಓಂ ಸತ್ಕೃತಯೇ ನಮಃ ಓಂ ಸತ್ತಾಯೇ ನಮಃ ಓಂ ಸದ್ಭೂತಯೇ ನಮಃ ಓಂ ಸತ್ಪರಾಯಣಾಯ ನಮಃ ಓಂ ಶೂರಸೇನಾಯ ನಮಃ ಓಂ ಯದುಶ್ರೇಷ್ಠಾಯ ನಮಃ ಓಂ ಸುಯಾಮುನಾಯ ನಮಃ ಓಂ ಭೂತಾವಾಸಾಯ ನಮಃ ಓಂ ವಾಸುದೇವಾಯ ನಮಃ ಓಂ ಸರ್ವಾಸಿ ನಿಲಯಾಯ ನಮಃ ಓಂ ಅನಲಾಯ ನಮಃ ಓಂ ದರ್ಪಘ್ನೇ ನಮಃ ಓಂ ದರ್ಪದಾಯ ನಮಃ ಓಂ ದೃಪ್ತಾಯ ನಮಃ ಓಂ ದುರ್ಧರಾಯ ನಮಃ ಓಂ ಅಪರಾಜಿತಾಯ ನಮಃ ಓಂ ವಿಶ್ವಮೂರ್ತಯೇ ನಮಃ ಓಂ ಮಹಾಮೂರ್ತಯೇ ನಮಃ ಓಂ ದೀಪ್ತಮೂರ್ತಯೇ ನಮಃ ಓಂ ಅಮೂರ್ತಿಮತೆ ನಮಃ ಓಂ ಅನೇಕಮೂರ್ತಯೇ ನಮಃ ಓಂ ಅವ್ಯಕ್ತಾಯ ನಮಃ ಓಂ ಶತಮೂರ್ತಯೇ ನಮಃ ಓಂ ಶತಾನನಾಯ ನಮಃ ಓಂ ಏಕಾಯ ನಮಃ ಓಂ ನೈಕಾಯ ನಮಃ ಓಂ ಸವಾಯ ನಮಃ ಓಂ ಕಾಯ ನಮಃ ಓಂ ಕಸ್ಮೈ ನಮಃ ಓಂ ಯಸ್ಮೈ ನಮಃ ಓಂ ತಸ್ಮೈ ನಮಃ ಓಂ ಪದಾಯಾನುತ್ತಮಾಯ ನಮಃ ಓಂ ಲೋಕಬಂಧವೇ ನಮಃ ಓಂ ಲೋಕನಾಥಾಯ ನಮಃ ಓಂ ಮಾಧವಾಯ ನಮಃ ಓಂ ಭಕ್ತವತ್ಸಲಾಯ ನಮಃ ಓಂ ಸುವರ್ಣವರ್ಣಾಯ ನಮಃ ಓಂ ಹೇಮಾಂಗಾಯ ನಮಃ ಓಂ ವರಾಂಗಾಯ ನಮಃ ಓಂ ಚಂದನಾಂಗದಿನೇ ನಮಃ ಓಂ ವೀರಘ್ನೇ ನಮಃ ಓಂ ವಿಷಮಾಯ ನಮಃ ಓಂ ಶೂನ್ಯಾಯ ನಮಃ ಓಂ ಘೃತಾಶಿಷೇ ನಮಃ ಓಂ ಅಚಲಾಯ ನಮಃ ಓಂ ಚಲಾಯ ನಮಃ ಓಂ ಅಮಾನಿನೇ ನಮಃ ಓಂ ಮಾನದಾಯ ನಮಃ ಓಂ ಮಾನ್ಯಾಯ ನಮಃ ಓಂ ಲೋಕಸ್ವಾಮಿನೇ ನಮಃ ಓಂ ತ್ರಿಲೋಕಧೃತೆ ನಮಃ ಓಂ ಸುಮೇಧಸೇ ನಮಃ ಓಂ ಮೇಧಜಾಯ ನಮಃ ಓಂ ಧನ್ಯಾಯ ನಮಃ ಓಂ ಸತ್ಯಮೇಧಸೇ ನಮಃ ಓಂ ಧರಾಧರಾಯ ನಮಃ ಓಂ ತೇಜೋವೃಷಾಯ ನಮಃ ಓಂ ದ್ಯುತಿಧರಾಯ ನಮಃ ಓಂ ಸರ್ವಶಸ್ತ್ರಭೃತಾಂ ವರಾಯ ನಮಃ ಓಂ ಪ್ರಗ್ರಹಾಯ ನಮಃ ಓಂ ನಿಗ್ರಹಾಯ ನಮಃ ಓಂ ವ್ಯಗ್ರಾಯ ನಮಃ ಓಂ ನೈಕಶೃಂಗಾಯ ನಮಃ ಓಂ ಗದಾಗ್ರಜಾಯ ನಮಃ ಓಂ ಚತುರ್ಮೂರ್ತಯೇ ನಮಃ ಓಂ ಚತುರ್ಬಾಹವೇ ನಮಃ ಓಂ ಚತುರ್ವ್ಯೂಹಾಯ ನಮಃ ಓಂ ಚತುರ್ಗತಯೇ ನಮಃ ಓಂ ಚತುರಾತ್ಮನೇ ನಮಃ ಓಂ ಚತುರ್ಭಾವಾಯ ನಮಃ ಓಂ ಚತುರ್ವೇದವಿದೇ ನಮಃ ಓಂ ಏಕಪದೇ ನಮಃ ಓಂ ಸಮಾವರ್ತಾಯ ನಮಃ ಓಂ ಅನಿವೃತ್ತಾತ್ಮನೇ ನಮಃ ಓಂ ದುರ್ಜಯಾಯ ನಮಃ ಓಂ ದುರತಿಕ್ರಮಾಯ ನಮಃ ಓಂ ದುರ್ಲಭಾಯ ನಮಃ ಓಂ ದುರ್ಗಮಾಯ ನಮಃ ಓಂ ದುರ್ಗಾಯ ನಮಃ ಓಂ ದುರಾವಾಸಾಯ ನಮಃ ಓಂ ದುರಾರಿಘ್ನೇ ನಮಃ ಓಂ ಶುಭಾಂಗಾಯ ನಮಃ ಓಂ ಲೋಕಸಾರಂಗಾಯ ನಮಃ ಓಂ ಸುತಂತವೇ ನಮಃ ಓಂ ತಂತುವರ್ಧನಾಯ ನಮಃ ಓಂ ಇಂದ್ರಕರ್ಮಣೇ ನಮಃ ಓಂ ಮಹಾಕರ್ಮಣೇ ನಮಃ ಓಂ ಕೃತಕರ್ಮಣೇ ನಮಃ ಓಂ ಕೃತಾಗಮಾಯ ನಮಃ ಓಂ ಉದ್ಭವಾಯ ನಮಃ ಓಂ ಸುಂದರಾಯ ನಮಃ ಓಂ ಸುಂದಾಯ ನಮಃ ಓಂ ರತ್ನಲಾಭಾಯ ನಮಃ ಓಂ ಸುಲೋಚನಾಯ ನಮಃ ಓಂ ಅರ್ಕಾಯ ನಮಃ ಓಂ ವಾಜಸನಾಯ ನಮಃ ಓಂ ಶೃಂಗಿಣೇ ನಮಃ ಓಂ ಜಯಂತಾಯ ನಮಃ ಓಂ ಸರ್ವವಿದ್ಯಯಿನೇ ನಮಃ ಓಂ ಸುವರ್ಣಬಿಂದವೇ ನಮಃ ಓಂ ಅಕ್ಷೋಭ್ಯಾಯ ನಮಃ ಓಂ ಸರ್ವಭಾಗೀಶ್ವರೇಶ್ವರಾಯ ನಮಃ ಓಂ ಮಹಾಹೃದಾಯ ನಮಃ ಓಂ ಮಹಾಗೃತಾಯ ನಮಃ ಓಂ ಮಹಾಭೂತಾಯ ನಮಃ ಓಂ ಮಹಾನಿಧಯೇ ನಮಃ ಓಂ ಕುಮುದಾಯ ನಮಃ ಓಂ ಕುಂದರಾಯ ನಮಃ ಓಂ ಕುಂದಾಯ ನಮಃ ಓಂ ಪರ್ಜನ್ಯಾಯ ನಮಃ ಓಂ ಪಾವನಾಯ ನಮಃ ಓಂ ಅನಿಲಾಯ ನಮಃ ಓಂ ಅಮೃತಾಂಶವೇ ನಮಃ ಓಂ ಅಮೃತವಪುರೇ ನಮಃ ಓಂ ಸರ್ವಜ್ಞಾಯ ನಮಃ ಓಂ ಸರ್ವತೋಮುಖಾಯ ನಮಃ ಓಂ ಸುಲಭಾಯ ನಮಃ ಓಂ ಸುಬ್ರತಾಯ ನಮಃ ಓಂ ಸಿದ್ಧ
सावधान रूपानं बैसल्याची आणि 5 मिनिट भितर हो कार्यक्रम मुक्ताय जाता बैशिल्याने एका पण उठाच्या नाच्या तुमगे लागी येत राग एक मर्गी घेऊन येताची तुम्ही अर्चन केलेलं पूर आहे तुळशी तंतू तुम्ही घाल का हां त्या तंतू घाल तरी आम्ही हंगा हाण दिव तसलं कार्यक्रम तसं करून एकल्या जल्ल्याने उठायत मर्गी तू कोण घाल कंप्लीट जातात आणि उठायत उठाने येऊन बदीन राबू का एकडेची ए तू वच्चा ना जा